देखी भैया, यह कोरोना महामारी में एक जन के पति कमाए गए रहे और वही जी उनके कोरोना हो गई तो वो रतिया बड़ी दुख में बा। उन्होंने अपना साथी सहेली से फोन पे अपन दर्द बयां कर दिया। कैसे बयां कर दिया, एक गीत के माध्यम से सुनी जा सके। आज दिल्ली से फोन रहे आइल, खबर सुनी बनी पागल आइल। ये सखी सुनत आरू, आज दिल्ली से फोन रहे आइल, खबर सुनी बनी पागल आइल। खाना पीना मन भावे कुछ समझ न आवे, खाना पीना मन भावे कुछ समझ न आवे। लगी गइल गमन तो न सके, भइल बा बालम के कोरोना सखी, हमरे ताया वाला टेरोना सखी। भइल बा बालम के कोरोना सखी, हमरे ताया वाला टेरोना सखी। हे सखी एड्रेस भेजा तनी चल जा, हमरे सैया के बचाला, जीवन बहुत आसान रही तोहार। दिन पहले तो हंसी हंसी बोला ले, आज बलम मोर अखिया न खोला ले। हवे सारी हमने अपन न कोई, हे भगवान देखाया बताओई, हे भगवान देखाया बताओई। दो दिन पहले तो हंसी हंसी बोला ले, आज बलम मोर अखिया न खोला ले। हवे सहारिया में अपन न कोई, हे भगवान देखाया बता होई। आकसी जनो न मिली हवे सहरसा की दिली, आकसी जनो न मिली हवे सहरसा की दिली। अब बुझाता कुछो न सखी, भइल बा बालम के कोरोना सखी, हमरे ताया वाला टेरोना सखी। भइल बा बालम के कोरोना सखी, हमरे ताया वाला टेरोना सखी। रिकॉर्डिंग स्टूडियो नेवादा, अम्बेडकर नगर। कहिए से रहनी बोलावत न अइले, हम तभी पतिया कपारे पे लइले। कनिया बनी कैसे कदम बढ़ाई, जाई त जाई कैसे दिलियो बजाई। कहिए से रहनी बोलावत न अइले, हम तभी पतिया कपारे पे लइले। कनिया बनी कैसे कदम बढ़ाई, जाई ता जाई कैसे दिली हम जाई। कैले बाबुआ रोवाई हम काओ समझाई, कैले बाबुआ रोवाई हम का समझाई। बड़ी होखता दुखो ना सखी, भइल बा बालम